नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे मोरो खां ख़बर ॾींदा हलूं त अवामी आवाज़ रिपोर्टर ते हमले जा जवाबदार गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। मोरो में एहतजाज हक़ ऐं सच लिखण ते मनशियात फ़रोश मोहम्मद अली नुकरिच ते तशद्दुद कयो। सहाफ़ी कराची पुलिस तमाशाई ऐं जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। मुतालबो मोरो में सहाफ़ियुनि तरफ़ां सहाफ़ी मोहम्मद अली नुकरिच ते हमलो कंदड़ मनशियात फ़रोश अञा गिरफ़्तार नाहे थिया। पुलिस रियासत सरकार ख़ामोश तमाशाई बणियल आहे। कराची पुलिस जी अहिड़े अमल मोरो जा सहाफ़ी कलम धणी रोडनि ते निकिरी आया आहिनि। मोरो जे सीनियर सहाफ़ी फ़कीर अख्तर लिगारी, वहीद मस्तोई, अयाज़ अली सोलंगी, शाहनवाज़ भट्टी, सालिह खोसो, सूमर सोलंगी, हाकिर जलाल सोलंगी, खादिम साबिकी ऐं ॿियनि एहतजाज कंदो चयो आहे त हर रोज़ सिंध अंदरि हक़ ऐं सच लिखण ते सहाफ़ियुनि मथां तशद्दुद ऐं नाइंसाफ़ियूं जारी आहिनि, पर रियासत तोड़े हुकूमत तोड़े पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल आहे। हिननि चयो आहे त कुझु ॾींहं पहिरीं बाअसर मनशियात फ़रोश कराची जे सीनियर सहाफ़ी मोहम्मद अली नुकरिच खे धमकियूं ॾिनियूं, पर कराची पुलिस बाअसर ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करण बदिरां ख़ामोश तमाशाई बणियल आहे। इन मौक़े ते कलम धणियुनि सिंध सरकार IG सिंध खां मुतालबो कयो त फौरी तौर कराची जे बाअसर मनशियात फ़रोशनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे सहाफ़ी अली नुकरिच खे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे, न त ॿी सूरत में पूरी सिंध में सख़्तु एहतजाज कयो वेंदो ऐं तहरीक हलाई वेंदी।